सरासरी पाणी मेरा पाणी रोकै हुए वीडियो भी मन्नै मीडिया तै ही दिखाई है। मैं मेरे खेत में पाणी लाऊं, इननै पाणी मेरा पाणी रोक के दूसरयां का काट दिया। अभी पिछले कुछ दिनों से आंटी आपकी जो हक की जमीन थी उसमें से कुछ हिस्सा आपको दे रखा था, अब वो भी कब्जा लिया गया। और उस टाइम जैसे देखे वीडियो में कि आपको डंडों से हाँ भाई, मेरे तै एक किल्ला दे रख्या था, इन दिवाली का मौका देख के ना मेरे किल्ला में इन कंपाइन बाड़ के मेरे किल्ले की जीरी काढ ली। अर काढ के नै रै भाई वा बेच आए, मन्नै पता लग्या, मैं खेत में गई, मजदूर नै मैं गेल्यां लेके गई, मन्नै पहलड़े दिन भवानी थाने में दरखास्त भी दी थी। मैं मजदूर नै खेत में लेके गई भाई, मेरे मजदूर के अर मेरे इतने मारे भाई, मेरे गूठे में सात टांके आ रहे, मेरी चोट इतनी है। टाइम स्टार्ट now और डीसी मीडिया देखने वाले सभी साथियों को नमस्कार। भाई, एक माँ शब्द आपने सुना होगा, माँ। दुनिया में अगर भगवान का दर्जा दिया जाता है तो वो माँ को दिया जाता है, लेकिन एक माँ अपनी ही बेटी को शादी करती है उसकी, तो उससे काफ़ी बड़ी उम्र के लड़के के साथ शादी करती है, उसका हक भी मारती है। दूसरी बहनें हैं जो माँ के अलावा एक बहन शब्द है जो समाज के अंदर एक बहुत इज्जत का शब्द है कि बहन, लेकिन वो बहनें भी मारपीट करती है, डंडे मारती है, कस्सी लेके आती है। और ये जो सामने आप आंटी बैठी देख रहे हो, इसका जीना कहीं ना कहीं हराम कर दिया है। उस लेवल तक इसके साथ मारपीट की गई है जो एक मीडिया के सामने तथ्य रखने में भी शर्म आती है। डॉक्यूमेंट्स का एक मतलब फाइल लेके बैठी है, एसपी, डीएसपी से लेके एमएलए तक आंटी गई है। किसके लिए? अपने हक के लिए। और हक किसने मारा है? बहनों ने मारा और माँ ने मारा। ये इनके विचार का, इनका कहना है। और पूरी जो बातें हैं वो आंटी से पूछेंगे कि क्या कारण है मीडिया के सामने आके अपनी बातें रख रहे हो, क्यों मीडिया के सामने आए हो और क्यों मीडिया के सामने आके आपको रोना पड़ रहा है, सारी बातें। आंटी, नमस्कार आंटी जी। नमस्कार बेटा। देखो, मैं पहले तो आंटी जी इस चीज़ का सॉल्यूशन है, जो आपने बातें बताई है, जो आपने डॉक्यूमेंट्स दिखाए हैं, जो वीडियो दिखाई है, अन्याय में कोई कसर नहीं है। क्या मतलब किस हद तक परिवार यहाँ से जा रहा है? क्या कारण है कि आपको मीडिया के सामने आना पड़ रहा है? भाई, सबतै मेन कारण है मेरा हक मारया गया। दूसरा भाई, मेरी जान के दुश्मन बन गए। मेरे अपने मेरी जान के दुश्मन बन गए अर मेरी बहनां नै मेरा हक मार लिया अर मेरी माँ नै मेरे गेल्यां यो धोखा कर दिया। अच्छा, मैं एक बात पूछना चाहूँगा आंटी, स्टार्टिंग की बात करें तो आपकी शादी भी वो अपशब्द यूज़ किया आपकी माँ ने भी, शादी पैसे लिए थे, ऐसी बातें भी बताई थी। बड़ी उम्र के लड़के के साथ शादी की थी पहले। हाँ भाई। वो भी बाद में पता चला कि वो धोखा किया गया था आपके साथ। हाँ, वो भी मेरी माँ नै मेरे तै शुरू तै धोखा करया भाई। मैं अणसमझ थी, मैं 13 साल की थी उस टाइम। मेरी माँ नै बहुत बुजुर्ग के गेल्यां मेरी शादी करी थी, उसके आगे एक और लुगाई है, इब भी जिंदा है वा, इब भी वो जिंदा है भाई। उसे आदमी के गेल्यां मैं मेरी आज भी जिंदगी काटूँ हूँ। लेकिन मन्नै औखी सौखी मेरी जिंदगी काट ली थी। मेरी माँ नै मैं बहुत भुकाए भुकाए के नै मेरे ससुरा घर खूब खाया भाई। मन्नै ज्ञान नहीं था भाई, मन्नै खुआया वो घर। म्हारे किले भी कब्जे में हो गए थे। जो आज मेरी माँ नै यो मेरा हक मेरी बाहणां कराया नी, यू मेरे सुसरे की देई बदौलत है। वे किले कब्जे में थे, मेरे सुसरे नै छुटवाए थे। जो आपकी जमीन है कि 5 एकड़ जमीन आपकी बताई गई है। हाँ। अच्छा, भाई है नहीं? भाई कोनी भाई मेरा। और पांच बाहणां हां म्हामी। और बाकी की जमीन है उसका मतलब आपकी माँ, जैसे आप बार बार एक बात बता रहे हो कि आपकी माँ ने वो किया, आपकी माँ ने ऐसा कौन सा मतलब धोखा क्या कर दिया कि आपको ही ये बातें लग रही है? पहले तो धोखा मेरी माँ नै यू करया, मैं मेरे उम्र तै बड़ा के ब्याही, फिर मेरा भुका भुका मेरा घर खाया। फिर मेरी छोटी भाण थी, मेरे तै दो छोटी हैं, वे दोनों विधवा ब्याही थी। वा ओड़ै तै तलाक लेके उसकी मर्जी तै शादी करी उसनै। उस बात तै विवाद होणा शुरू होया भाई। मन्नै जब या कही थी, मेरे बाप दादा का आज तई बट्टा कोनी। मैं भी दूसरे में न्यू कहूँ थी, मैं बुड्ढे के कोनी जाऊँ, तो मेरे तै मार पीट के रस्सियां गेल्यां बांध के बोरी में घाल के मेरे सासरे गेर के आए थे करबला खेड़ा। तो भाई मेरी जिंदगी मेरी माँ नै नरक बणाई। जब मेरे तै दूसरा शादी करण की बात आई तो मेरी माँ के बाप की इज्जत सामने आ गई। गाम रुणात की भाई, मैं उद्यमी की पोती, उद्यमी का कोई बट्टा कोन था। मन्ने भी यो सफर करया कि भाई मेरे दादा का बट्टा कोनी, मैं मेरी जिंदगी काटूंगी, मैं बट्टा कोन लुआऊं। मन्ने कोई जिंदगी में गलत काम नहीं करया भाई, मन्ने मेरी इज्जत राखी अर मेरे बाप की इज्जत राखी, मन्ने मेरी बुड्ढा गेल्या जिंदगी काटी। मेरी भाण विधवा ने तो तलाक दे के दूसरी कास्ट में मेरी भाण ने ब्याह करया, जब वा इज्जत कित गई? देखो भाई, एक बात रोकना चाहूँगा, एक संस्कार शब्द यहाँ पे एक मेल जोल का है, क्योंकि अगर हम घर परिवार को छोड़ के बिना पिताजी की, माँ की मर्जी के अगर शादी करते, तो समाज के अंदर उसको गलत चीज़ माना जाता है कि कानून के हिसाब से इसे कह दो, लेकिन समाज के हिसाब से गलत माना जाता है। ये जो सामने आपके एक महिला गुहार रो रो के शब्द बयां कर रही है, जो इसके अंदर वो दर्द है कि अपने से ज़्यादा बड़ी उम्र के लड़के के साथ इसने जीवन काटा, क्योंकि परिवार ने जहाँ शादी कर दी, वहीं पे जीवन यापन किया और परिवार की इज्जत के लिए इन्होंने, मतलब, परिवार की बातें मानी। उस टाइम भी आपने मना नहीं किया अपनी माँ से कि मन्ने मना करया था भाई। मेरे परिवार के छह आदमी मन्ने मेरी ससुराल गेर के आए थे, जो कि मेरे पिता की कोई मर्जी नहीं थी। मेरे पिता की कदे भी कोन चाली। मेरे पिताजी ने किते भी गाम में पूछ लो, कोई बिसराणिया नहीं। जिंदे जी मेरे पिताजी ने हमेशा मेरे प्योर में रहे, फिर मेरी माँ ने कदे नहीं चालण दी। आपके पिताजी हैं, आपकी बातें हैं, वो सुनते थे, लेकिन माँ ने बात मेरे पिताजी मेरी हर एक बात सुण्या करते, मन्ने बेटा मान्या करते। नाली मन्ने संवारोड़ी भाई, डोले मन्ने लायोड़े, मन्ने मेरे पिताजी का सारा घर साम्या था। जैसे भाई हमने वीडियो देखी, तो वीडियो के अंदर एक किसान जिस तरीके से खेत के जोतता है, मतलब पानी लगाता है, वो सारे के सारे काम में आंटी अपनी ज़मीन के अंदर करती थी, क्योंकि भाई ना होने के कारण परिवार की जो खेती बाड़ी वो ये चलाती थी। और जैसे हमने वीडियो देखी अभी, आपके हक जो जैसे 5 एकड़ ज़मीन बता दी, आपका हक भी आपसे छीन लिया गया। जैसे वीडियो में देखा गया कि मारा गया आपको। हाँ भाई, मेरे पिताजी खुद जिंदे जी या कही थी, अक बेटी तू बीच की, अर बीच का किला तेरा है। 118 बटे किला है भाई, वो 6 साल तक उस किले ने मैं बोया करदी। 2019 में उसमें मेरी ज्वार की फसल थी। रुणात गांव है के सतुआ के मस्तू और धोलू ने मेरी वा ज्वार बाई थी। वह भी मेरे पास सारे फोटो है भाई, वीडियो है। उस टाइम भी मेरी छोटी बेटी इनने मार के गेरी थी, जमा 16 साल की थी मेरी बेटी। वो मुकदमा भी आज इनके ऊपर चल रहा है। बाकी पुलिस ने पीसे लेके उस टाइम भी 13 आदमियां मत है, दो औरतां के ऊपर मुकदमा चलाया। मेरी बेटी कानी भी पुलिस ने एक बार नहीं देख्या। दो औरतां के ऊपर आज भी वो मुकदमा चल रहा है। उसके बाद भाई मैंने कोर्ट तै स्टे करवा दिया, जब वा जमीन वा खाली रहगी। 2019 तै लेकर 2023 तक 7वें महीने तक भी उस जमीन में कोई नहीं बड़या था। 7वें महीने की 21 तारीख ने उस जमीन में बड़गी भाई, बदमाशां का जोर पे। ये 15 आदमी गेल ले रही थी उस दिन भी, 13 आदमी भी। जब पुलिस मन्ने 112 की सहायता लेके बुलाई तो 13 आदमी खेत में मौजूद थे। जब का भी भाई यो 751 का मुकदमा करया पुलिस ने म्हारे माँ बेटियां पर, जाकि मेरी बेटी वहां थी भी नहीं। और पुलिस ने वे सारे आदमी काढ दिए और म्हारे ते ही न्यू बोले, 13 आदमियां पे मुकदमा करया है। यो 751 का मुकदमा में पुलिस ने उनते ही भाई बढ़ावा दिया। पुलिस ने हम थाने में बुलाए, हम तो थाने में बिकगी। मैं तो मुकेश, संतोष जो 15 उनके गेल थे, मीता, सुमन, प्रेम, विपिन, ये वहां से मान ले थाने के बाहर से ही भाज के न सरपंच के जा डटे। वो मौका देख के इनने मेरी जीरी की मान ले खेती लाई, उसमें मैं थाने में बैठी रही जमा एसएचओ के सामने। बुआणी थाने की मर्जी तै कुकरे भी कर सर के उसमें जीरी बुआ दी। मेरे परिवार में मन्ने पंचायत करी भाई दो बारी, मैं पंचायत में आई नहीं। सरासरी पाणी, मेरा पाणी रोके हुए वीडियो भी मन्ने मीडिया ते ही दिखाई है। मैं मेरे खेत में पाणी लाऊं, इनने पाणी, मेरा पाणी रोक के दूसरे के काट दिया। अभी पिछले कुछ दिनों से आंटी आपके जो हक की जमीन थी उसमें से कुछ हिस्सा आपको दे रखा था, अब वो भी कब्जा लिया गया। और उस टाइम जैसे देखे वीडियो में कि आपको डंडा हाँ भाई, मेरे ते एक किल्ला दे रखा था, इन दिवाली का मौका देख के न मेरा किल्ला में इन कंपाइन बाड़ के मेरे किल्ले की जीरी काढ ली। अर काढ के न भाई वा बेच आए, मन्ने पता लग्या, मैं खेत में गई, मजदूर ने मैं गेल लेके गई। मन्ने पहले दिन बुआणी थाने में दरखास्त भी दी थी। मैं मजदूर ने खेत में लेके गई भाई, मेरे मजदूर के अर मेरे इतने मारे भाई, मेरे गूठे में सात टाके आ रहे, मेरी चोट इतनी है।